अगर आप भी चाहते हैं कि पूजा फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। प्रेम से बोले हंस वाली मैया की। म्यूजिक बाय मोहन यादव। सरस्वती मैया के शरण में जाके मांगती विद्या उसी रवा झुका के, सरस्वती मैया के शरण में जाके मांगती विद्या उसी रवा झुका के पूजा कर ले हाथावा में लेके थाली पूजा कर ले हाथावा में लेके थाली मूर्ति धैले बा मूर्ति धैले बा मूर्ति धैले बा पियर की फराक वाली मूर्ति धैले बा पियर की फराक वाली मूर्ति धैले बा पियर की फराक वाली म्यूजिक बाय मोहन यादव। मूर्ति धैले बा पियर की फराक वाली हंस के सवारी मैया पके देखैली बैठी पंडाल में बड़ा मुस्काइली हंस के सवारी मैया पके देखैली बैठी पंडाल में बड़ा मुस्काइली बाजे बना चतिया हाली हाली बाज डीजे बना चतिया हाली हाली मूर्ति धैले बा मूर्ति धैले बा मूर्ति धैले बा पियर की फराक वाली मूर्ति धैले बा पियर की फराक वाली मूर्ति धैले बा पियर की फराक वाली म्यूजिक बाय मोहन यादव। सब फल लाई मारा शादी बा बनाइले गावे लगी तबानवा नीत के बोलाइले सब फल लाई पर शादी बा बनाइले गावे लगी तबानवा नीत के बोलाइले चुनरी माथावा पर बनले बिया लाली लाली चुनरी माथावा पर बनले बिया लाली लाली मूर्ति धैले बा मूर्ति धैले बा मूर्ति धैले बा पियर की फराक वाली